जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग म। तो संगवारी हो, मैं दिखात हूँ आज के कॉलेज। तो संगवारी हो, हमन जात हन रोजगार कार्यालय काम से। तो फिर रोजगार कार्यालय से हमन सीधा वहाँ से कॉलेज जाएंगा। तो मैं यहाँ दिखात हूँ आप मन ला वहाँ के व्यू। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ रोजगार कार्यालय पंजीयन कराए बर। तो देखो संगवारी हो, यहाँ के माहौल ला, सब पंजीयन कराए बर आए हैं। तो फिर बने रहो हमर वीडियो में। चलथन हमर कॉलेज, अब कॉलेज जाके मिलथन यहाँ आप मन से। तो संगवारी हो, मैं पहुँच गई हूँ अपन कॉलेज। तो फिर मैं यहाँ लेट हो गए रहे हूँ रोजगार कार्यालय से आए में। तो मैं कॉलेज आ हूँ, फिर यहाँ सीधा लंच के लिए जाहूँ। तब तक बने रहो मोर वीडियो में कंटिन्यू। देखो मेरे पब्लिक बैठे हे। हाय गाइस, हम जैसे कि आप मन देख सकते हो, हमन घूम रहे हैं बिल्डिंग में। ये देखो, चलो हमन, चलो लंच करने जाथन हमन सब झन। चलो, लो चलथन हमन, हाँ, टिफिन करे बर। ये हरे मोर छाया दीदी, ये मोर जूनियर, नाम नहीं पता। हाय गाइस, मेरा नाम रिया बैस है। जैसे कि आप मन देख सकते हो, मैं फोटो लाए हूँ। चलथन अपन कॉलेज के ऑडिटोरियम में। तो सब निकलत हे ऑडिटोरियम जाए बर, वैल्यू एडेड के कोर्स से ओला हमन हाँ करबो। चलो चलथन हम ऑडिटोरियम। तो याद करने की चीज़ नहीं है। देखो सबला, ठीक है, मिलथन ऑडिटोरियम पहुँच के। तब तक के लिए मोर वीडियो में बने रहो कंटिन्यू। संगवारी हो, हमन जात हन ऑडिटोरियम म। चलो चलथन, आप मन ला भी लेके चलथों मैं यहाँ ऑडिटोरियम हमर कॉलेज के। देखो हमर कॉलेज। तो चलथन। चलो चलथन। डस्टर में लग रहे हैं तो 3 घंटे का खाली। बता इसको प्रियंका। संगवारी हो, हमन जात हन ऑडिटोरियम। एग्री वो अलग बात है ना, पर पर्सन। ये हरे हमर ऑडिटोरियम हॉल, जहाँ जितना भी हमर कॉलेज में कार्यक्रम होथे, यही वाला हॉल में होथे संगवारी हो। तो फिर मैं चलो अंदर जाके दिखात हूँ। यहाँ अभी सिर्फ शायद मैडम मन के खाना पीना चलत हे। चलो देखो, ये हमर कॉलेज के ऑडिटोरियम हरे। ये भी इतना बड़े ऑडिटोरियम। यहाँ जितना भी फंक्शन होथे, कार्यक्रम होथे, सब यही ऑडिटोरियम में होथे। यहाँ हमन वैल्यू एडेड के लिए आए हन, काबर हमर कथक क्लास छोटे पड़ जाथे, तो हमन यहाँ वैल्यू एडेड के लिए आए हन। देखो दीदी मन अब सेटअप करत हे। त संगवारी हो, मिलथन जब सब स्टूडेंट आ जही ओकर बाद। देखो यहाँ पूरा चेयर मन रखे, मतलब हमन पहली हटाएंगा। त वीडियो में बने रहो, दिखात हूँ। देखो, ये मोर सीनियर दीदी हरे, एमन बाकी मोर सब मोर जूनियर हरे। देखो ये दे, सब झन अपन अपन इंट्रो करवा लो। हेलो। त संगवारी, अभी कोई स्टूडेंट नहीं आ रहिस ज़्यादा झन, तो हमन हा अपन ऐसी नॉर्मली डांस करत हन, एंजॉय करत हन। मैडम आही, ओकर बाद क्लास शुरू हो जाही। त दिखाथों मैं आप मन ला क्लास के वीडियो। त संगवारी हो, आप मन हा ओरिजिनल वॉइस के मजा लो। फर्स्ट ईयर के क्लास शुरू हो चुकी है। और दिखात हूँ मैं आप मन ला फर्स्ट ईयर के क्लास। संगवारी हो, देखो, फर्स्ट ईयर के क्लास शुरू हो चुके हे। ते मन ह अभी भूमि प्रणाम करत हे। त संगवारी हो, मैं फर्स्ट ईयर के क्लास के आगे वीडियो नहीं बना पाहूँ, सीधा वैल्यू एडेड के लिए सब बच्चा मन आइसे, ओकर बाद ओकर वीडियो बनाहूँ। त आप मन ह वैल्यू एडेड के कोर्स के त संगवारी हो, वैल्यू एडेड क्लास में डांस करात हन, तेकर वीडियो बनाहूँ, ओला देखो आप मन ह, आगे कंटिन्यू बने रहो, ओरिजिनल वॉइस के मजा लो। तो संगवारी हो, यहाँ हमन ह सब स्टूडेंट मन ला डांस सिखाथन, तो ओकर वीडियो हे, आप मन देखो अउ ओरिजिनल वॉइस के मजा लो। हमन के डांस खतम हो चुके हे, अब हमन घर जाए बर निकलत हन। तो वहाँ चल। देखो, दीदी निकलत हे घर जाए बर। मौसम, पानी गिरे के शुरू हो चुके हे, मौसम थोड़ा एकदम मस्त हे, एकदम गर्मी लगत हे। तो मिलथन संगवारी हो, चलथन अब हमन घर। पूरा कॉलेज खाली, मैं अपनी फ्रेंड को बुला लूँगी। पूरा कॉलेज खाली हो चुके हे, हमन सिर्फ इतना ही झन बस बचे हन कॉलेज में। तो फिर चलते हैं घर। देखो, हमन यहाँ अपन मैडम ला ढूंढत हन, वो मीटिंग में गे हे मैडम ह, तो मिलत नहीं हमन ला, तो हमन ओला ढूंढत हन, काबर कि डिपार्टमेंट बंद हे। तो बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू। चलथन हमन ह घर, फिर मिलथन घर में आप मन ला। तो संगवारी, हमन घर के लिए निकल चुके हन अउ इंद्रदेव इतना ज़्यादा प्रसन्न हो चुके हे कि इतना पानी गिरात हे, फिर भी हमन जात हन घर। तो मिलथन संगवारी हो, पानी एकदम बढ़ चुके रहिस हे, तो हमन पचपेड़ी नाका में रुक गे रहे हन। यहाँ रुके हन। चाय पियत हन, पानी गिरत बहुत। पानी रुकी फिर निकलबो हमन ह यहाँ से। संगवारी हो, पानी एकदम बढ़ गे रहिस हे, तो हमन छाया दीदी के भैया के शॉप में रुके रहे हन। तो मोर गाड़ी ह चालू नहीं होत रहिस हे, तो भैया मन ह चालू करत हे मोर गाड़ी ला। त बने रहो आप मन वीडियो। फाइनली मैं घर पहुंच चुके हूँ। एकदम ज़्यादा बारिश होत रहिस हे, तो फिर हमन वहीं रुक गे रहेन। फिर मैं भीगत भीगत आ हूँ, गाड़ी स्टार्ट नहीं होत रहिस हे, बहुत टाइम बाद स्टार्ट होइस हे, हमन भीगत भीगत आ हन। अभी लगत हे भूख, तो फिर मैं कुछ चावल फ्राई करहूँ और चाय साथ में। तो फिर चलो चावल फ्राई करहूँ, ओला दिखात हूँ, तब तक बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू। संगवारी हो, मैं यहाँ चावल फ्राई करे बर प्याज वगैरह काटत हूँ, फिर आप मन ला दिखात हूँ चावल फ्राई करहूँ ओला। तब तक के लिए आप मन बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू और वीडियो के मजा लो। बनात हूँ मैं यहाँ चावल फ्राई करत हूँ, ओला दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, मैं यहाँ प्याज ला भूंजत हूँ, फिर टमाटर ला भूंजहूँ। तो संगवारी हो, मैं टमाटर भुंजाए के बाद नमक, हल्दी, मिर्ची ये मन ला डाल के थोड़े से भूंजहूँ, फिर चावल ला डालहूँ। तो फिर देखो आप मन ह, मैं कैसे बनात हूँ, टमाटर वाले चावल फ्राई करत हूँ। फिर आप मन देखो वीडियो ला, बने रहो वीडियो में कंटिन्यू। तो संगवारी हो, मैं यहाँ स्वाद बढ़ाए बर धनिया भी डाल दे हूँ। तो फिर चलो मिलथन खाए के टाइम आप मन ला। संगवारी हो, फाइनली मोर चावल फ्राई हो गए टमाटर वाले और चाय साथ में। तो फिर मिलथन मैं खाए के बाद, तब तक के लिए मन वीडियो में बने रहो। हम मन के बैग मन पूरा भीग चुके हैं और कॉपी पुस्तक मन भी भीग चुके हैं। तो फिर हमन ओला खाली करत हन। ये दे पूरा भीग चुके हे, तो ये दे हमन खाली करत हन। सब कॉपी पुस्तक सब भीग चुके हैं। आज रोजगार कार्यालय गे रहे हन, तो फिर ओमा के जितना भी फाइल वगैरह लगे रहे हन, वो सब भीगे हे। तो फिर ओला हमन पोंछत हन, फिर मिलथन मैं बाद में। तो देखो हमर बाबू ला। दिखात हूँ आप मन ला, हमर बाबू मन के मालिश होत हे। अउ घूमू जाए के नाम म देखुन कैसे रोत हे, बोलत हूँ घूमू लेगहूँ करके, तो मोला नहीं लेगत करके रोवत हे दे। घूमू जाएंगे बेटू, घूमू। हाँ दे, घूमू के नाम में भारी माहिर हे सामने। तो दिखात हूँ आप मन ला, रेडी हो। देखो, हमर बाबू हो गए रेडी। एला घूमू के बहाना हमन ए घर ए डहन से ओ डहन लेगथन बस, अउ कुछ नहीं करन। देखो, संगवारी हो, देखो मम्मी का सब्जी बनात हे, मैं दिखात हूँ। आज हमर घर अंडा सब्जी बने हे, ये दे देखो मम्मी बनात हे। आज अंडा सब्जी खाओ और खुश रहो बोल रहे हैं। देखो मम्मी अंडा सब्जी बनात हे मम्मी बर, अपना बर भाई। तो फिर चलथन हमन टीवी देखे बर, लेकिन पानी गिरत हे, ओकर वजह से शायद नो सिग्नल नहीं है। फिर चलथन, मिलथन मैं आगे। ओ टीवी नहीं चलत हे, नो सिग्नल बतात हे, नेटवर्क नहीं हे। तो मिलवात हूँ मैं अपने बाबू से। देखो कैसे रोवात हे पापा एला। हेलो, हेलो, हेलो। हेलो बोल दो बेटू। हेलो, हेलो, बाबू। हेलो। हमर बाबू ला हमन वाकर में बैठार दे हन, रोवत हे हा। दे वाकर में घुमात हन। त संगवारी हो, मोर वीडियो यहीं तक रहिस हे। मोर वीडियो अगर अच्छा लगही त लाइक कमेंट कर दू, अउ चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दू संगवारी हो। त मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।